ये गरीबी दूर कर देगा दोस्त। गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर। भूखे तो भूखे म्यूजिक बाय रामदेश कुशवाहा। इसलिए कह रहा हूँ ये बात कैसे पैसे हंसावेला पैसे रुआवेला, पैसे हंसावेला पैसे रुआवेला, दर दर के ठोकर पैसे खियावेला, दर दर के ठोकर पैसे खियावेला, पैसे हंसावेला पैसे रुआवेला, पैसे हंसावेला पैसे रुआवेला, दर दर के ठोकर पैसे खियावेला, दर दर के ठोकर पैसे खियावेला। म्यूजिक बाय रामदेश कुशवाहा। सुनले बानी राजा हरि चंद्र की कहानी, समय के पाके हो भैले महादानी। सुगंधवा रे सुनले बानी राजा हरि चंद्र की कहानी, समय के पाके हो भैले महादानी। दुखिया गरीब ने पैसे बनावेला, प्रेम के सागर में पैसे डुबावेला, दर दर के ठोकर पैसे खियावेला, दर दर के ठोकर पैसे खियावेला। जेकरा लागे धन ओकरा मुछिए पतान बाला, जेकरा लागे नइखे उ तो बड़ी परेशान बा। सुगंधवा रे जेकरा लागे धन ओकरा मुछिए पतान बाला, जेकरा लागे नइखे उ तो बड़ी परेशान बा। बेटियन के शादी में बाबू के रोआवेला, अखिया के लोहरावा से पगड़ी भिगावेला, दर दर के ठोकर पैसे खियावेला। केहू नहीं पूछे भैया दुखिया गरीब के, लालू न दनावा देखले बाटे करीब से। भैया केहू नहीं
पूछे भैया दुखिया गरीब के लालू ना दनवा देखले बाते करीब से नित्य से निराला बनना संजय के रोआवेला मनु जहरीला मुना प्रकाश के रोआवेला दर दर के ठोकर बाबू पैसे खियावेला दर दर के ठोकर पैसे खियावेला पैसे हंसावेला पैसे रोआवेला पैसे हंसावेला पैसे रोआवेला दर दर के ठोकर पैसे खियावेला आहा गरिमा रिकॉर्डिंग स्टूडियो बोईसर।